घर ले निकाले बाबू ओ जागरो, घर ले निकाले बाबू ओ जागरो। स्वामी, चल स्वामी, ए गांव ले कोई दूसर गांव जथन, तोर बर खाना मांग दूं स्वामी। चल, चल स्वामी, चल, थोड़ा दूर अउ बचे हे। स्वामी, ए तोला का होगे स्वामी? किरण। का होगे तोला? ए स्वामी, तोला का होगे? अब मैं चले नहीं सकंव किरण। का होगे स्वामी तोला? मोला बहुत प्यास लगत हे किरण। का स्वामी? तैं मोर बर पानी ला ना किरण। स्वामी, तैं ए मेर आराम करत रह, मैं जात हंव कोनो घर में अउ एक लोटा पानी मांग के लानत हंव स्वामी। किरण। मैं तोर बर पानी लाने जात हंव। जल्दी से ला ना किरण। हाँ स्वामी, मैं पानी लाने जात हंव। आज लोग इज्जत को बर्बाद कर दिया है। आज उसे बर्बाद ना कर दिया तो मेरा नाम भी शाखा नहीं। इस जंगल की ओर चलता हूँ, कहीं मुझे अच्छा से अच्छा शिकार ना मिल जाए। ए लड़की! कोन भैया? का होगे तोला? जंगल में अकेली कहाँ जा रही हो? सुनत हस भैया, मोर पति हा पानी के मारे, प्यास के मारे तड़पत हे, ते मोर पति बर मैं अपन बर पानी लेगत हंव भैया। अरे बरसों से हम भी प्यासा है मेरी जान, हमें भी पिया दो, उसके बाद ही चले जाना। भैया, तोला पानी के जरूरत हे? ए दे भैया, एक लोटा पानी हे, ओमे आधा पानी ला तुमन पी लो, आधा पानी ला मोर पति बर छोड़ दो भैया। अरे पागल लड़की, इतनी खूबसूरत लड़की हो और इस पानी की बात कर रहे हो? अरे शाखा तो तुम्हारा दिल पे आ गया है, मुझे इस पानी की जरूरत नहीं, मुझे तुम्हारा जिस्म को प्यासा हूँ। का भैया, तैं का बोलत हस तैं? तैं मोर रास्ता मत छोड़ भैया, मोर पति पानी के मारे तो तड़प तड़प के मर जाही भैया। तैं मोर रास्ता छोड़ दे भैया, तैं मोर रास्ता मत। यही तो देखना चाहता हूँ इस छत्तीसगढ़ को। जब तक इस छत्तीसगढ़ को बर्बाद ना कर दिया तो मेरा नाम भी शाखा नहीं। मैं तोर पाँव परत हंव भैया, तैं मोला जान दे भैया, जावन दे तैं मोला। तू जाना चाहती है तो जा, भैया। जा, छोड़ दिया। जा भैया। मैं करे तो का करूं? हे भगवान, ये तो किरण के आवाज लगत हे। तैं कोनो फंस। हट! बदतमीज लड़का! तैं कोन हस भाई साहब? अउ तैं मोर किरण ला कहाँ ले जावत हस भाई साहब? तैं मोर किरण ला छोड़ दे भाई साहब। मैं इस लड़की को रानी बनाना चाहता हूँ, इसी में तुम्हारा भलाई है। अब अच्छा, जा, मैं तुझे छोड़ दिया, इसी में तुम्हारा भलाई है। नहीं भाई साहब, मैं मोर पत्नी ला यहाँ अकेला छोड़ के नहीं जा सकंव भाई साहब। मोर पत्नी कोई भी दुख तकलीफ में रही, मैं ओकर हमेशा साथ दूहूँ भाई साहब। ओ, तो ये तुम्हारा पत्नी है? चाहे मोर जान चले जाए, लेकिन मैं किरण ला यहाँ अकेला छोड़ के नहीं जा सकंव भाई साहब। यही तो खामी है तुम्हारा छत्तीसगढ़ में कि अपने पत्नी को पत्नी मानते हो। अरे छत्तीसगढ़ मुझे आतंकवादी बना दिया। तुम्हारा छत्तीसगढ़ में रोज रिश्ता होगा, हमारे लिए तो सिर्फ हर औरत एक रखेल के रूप में होता है। तैं एक आतंकवादी का जानबे हमर छत्तीसगढ़ के पति पत्नी के नाता का होथे। अगर पति कोई भी दुख तकलीफ में रही तो पत्नी मरते दम तक ओकर साथ निभाथे। अब पत्नी जो भी दुख तकलीफ में रही तो पति ओकर साथ निभाथे। अरे तैं कइसे इंसान हरस जो दूसर के पत्नी के ऊपर गलत निगाह से देखत हस? अरे तो यही तो फर्क है हमारा आतंकवादी के लिए। कोई माँ बहन नहीं, सिर्फ इस छत्तीसगढ़ को बर्बाद करना चाहता हूँ, इस छत्तीसगढ़ को कंगाल करना चाहता हूँ। अभी भी वक्त है, मुझे टेंशन ना दिला, नहीं तो मैं तुम्हें जान से मार दूंगा। अरे तो इस लड़की को मेरे हवाले कर दे और यहीं से चले जाए, इसमें तुम्हारा भलाई है। अरे तोर जैसे इंसान ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। अउ तैं अपन आप ला गुंडा मयालू करके बोलत हस। अरे तोर जैसे जिंदगी ला धिक्कार है। नहीं, नहीं, नहीं। हट! तुम जैसे को खराब ना कर दिया तो मेरा नाम भी शाकर है। इसी में भलाई है, मेरे नजर से दूर हो जाओ। नहीं, चाहे तैं मोर मार मार के मोर जान ले ले, लेकिन मैं जब तक मोर शरीर में जान हे तब तक मैं किरण ला छोड़ के अकेला नहीं जाओं। तैं मोला मारना चाहत हस ना, तो मार मार के मोर जान ले ले। नहीं, नहीं, नहीं। वाह भगवान वाह, तैं कोन सा जनम के पाप के बदला लेवत हस भगवान? आज अइसे कोन सा पाप करे हों जेकर कारण तैं मोला अतना सजा देवत हस भगवान? किस भगवान की बात कर रहे हो? जो ये पत्थर की मूर्ति है, इसे भगवान बुला रहे हो? अरे पागल लड़का, अगर तुम्हारा दिल में मुझे एक बार माफी मांगते तो मैं तुझे माफ कर देता, लेकिन तुम जब तक जिंदा रहोगे तब तक ये लड़की मेरा नहीं होगा। इसीलिए आज तुझे एक मौका देता हूँ, अपने भगवान को बुलाना चाहते हैं तो बुला ले, आज ये मेरे खंजर से तुझे बचा ले। वाह भगवान वाह, ये दुनिया वाला मन सच बोलत रहिस भगवान कि ये दुनिया ले भगवान मिट गे हे करके, लेकिन मैं दुनिया वाला मन के बात ला ना मान करके बचपन से लेके आज तक मैं तोला मन मंदिर में बसाए हों भगवान, लेकिन बदला में का देस भगवान, सिर्फ दुख और तकलीफ। अगर आज तैं मोर जान बचाए बर नहीं आइस ना भगवान, तो मैं दुनिया वाला मन के साथ मैं भी समझहूं कि तैं ये दुनिया में पत्थर बन के रह। बस! या! तैं बचा ले भैया श्याम, ये गुंडा मवाली मोला जान से मारना चाहत हे भैया श्याम। तैं कहाँ हस, आके मोला बचा ले भैया श्याम। श्याम, ए, कौन हो तुम? कौन हो तुम और किस श्याम की बात कर रहे हो? का बताओं भाई साहब, मैं और श्याम हम दोनों भाई हरन। हम दोनों भाई एक दिन राजिम के कुंभ मेला घूमे गे रहेन। वही मेला में हम दोनों भाई बिछड़ गेन भाई साहब। जे दिन से हम दोनों भाई बिछड़े हन, वो दिन से मोर ऐसे हालत हो गे हे भाई साहब। कहीं तेरा नाम सुंदर तो नहीं? हाँ, मैं ही वो अभागा सुंदर हरव भाई साहब। वाह ऊपर वाले वाह, इस जन्म की पाप के बदला ले रहे हो। अरे मैं ये भी भूल गया था कि मेरा एक छोटा भाई है जो राजिम के कुंभ मेला में मुझसे बिछड़ गया। आज मिला तो सिर्फ ये हालत में, और मैं अपने हाथों से इसे मर्डर करने जा रहा था। सुंदर। लेकिन तैं कोन हस भाई साहब, जो मोर बारे में जानत हस? मैं तो तुम्हारा अभागा बड़ा भाई रे, जो मुझे श्याम कहते हैं, जो ये दुनिया वालों ने मुझे श्याम से साका बना दिया। का तहीं मोर बड़े भैया श्याम मेरे भाई? तैं मोला अतना दिन ले अकेला छोड़ के कहाँ चल दे रे भैया? चोट तुझे पहुंचे तो दर्द मुझे होता है। आँख तेरे छलके तो दिल ये मेरा रोता है। हो, भाई भाई में अक्सर ये होता है, होता है, ये होता है। भाई भाई में अक्सर ये होता है, होता है, ये होता है, ये होता है। सुंदर। हाँ भैया। लेकिन इतनी खूबसूरत लड़की तेरे साथ में। किरण। हाँ, स्वामी। कहाँ हस किरण? हाँ स्वामी। सुनत हस किरण? हाँ। ये दुनिया में आज भी भगवान सच हे किरण। तैं भगवान ला सच्चे दिल से पुकारबे ना किरण। हाँ स्वामी। तो जरूर कुछ ना कुछ मदद करे बर आ जाथे किरण। हाँ। मैं मोर जान बचाए बर भगवान से प्रार्थना करेंव ना किरण। हाँ स्वामी। तो मोर जान बचाए बर साक्षात मोर बड़े भैया श्याम के रूप में आके मोर जान ला बचा लिस किरण। का स्वामी? वही तोर बड़े भैया श्याम हरे? वो गुंडा मवाली नो हे किरण, वो तो मोर बड़े भैया श्याम हरे किरण। पाँव परथों भैया, पाँव परथों मैं तोर। मैं तो इस दुनिया के भेष में आकर मैं एक औरत को पहचान न सका, लेकिन हाँ, हाँ ये तो भैया। मेरा भाई है, बचपन से इसे बेटा की तरह पाला हूँ। तू तो मेरा बहन, मेरे बेटी की तरह है रे। आज के बाद तुम लोग के आंख में आंसू कभी नहीं आएगा। और ये दुनिया, इस संसार को देख नहीं सकता ना भैया, मैं तुझे दिखलाऊंगा। आज मेरे पास इतने दौलत है जो इस राज्य को 5 साल के लिए चला सकता हूं मैं। आज के बाद तुम्हारा आंखों में आंसू नहीं आएगा, क्योंकि आज तुम्हारा आंख में आंसू है और मेरे आंख में सिर्फ ज्वाला है, ज्वाला। तेरे आंखों में आंसू है, मेरे आंखों में है ज्वाला। आज मैं तुझको रोने ना दूंगा, आज मैं तुझको रोने ना दूंगा। मैं तेरा रखवाला, ओ, मैं तेरा रखवाला। तेरे आंखों में आंसू है, मेरे आंखों में है ज्वाला। तेरे आंखों में आंसू है, मेरे आंखों में। तैना री नाना मोर नैना री नाना हो, कोकड़ा चिरक दिस घुरवा में। तैना री नाना मोर नैना री नाना हो, कोकड़ा चिरक दिस घुरवा में। चांटी बिचारी मोर मंदला डोहारे हो, कोकड़ा चिरक दिस घुरवा में। कतेक रखे चांटी ह मंदला डोहारथे रे? चांटी, चांटी मोर सियान के नाम हे गा। अच्छा, अरे या? ये ह काय रे? दई मन ह लक्ष्मी करधन पहनथे। हाँ। मैं लक्ष्मण करधन पहने हूँ। अब ये ह काय हे? कति ह? ये कान के ह? ये कान के बाली। कान के बाली? नाक के नथनी। ये नाक के हा? हाँ, ये नथनी। नथनी हे? हाँ। कैसे? मोटी फाइव करा देंव मालिक। का? मोटी फाइव करा देंव। कतेक खर्चा लागिस? लगभग आए होही 70,000 आए हे। अरे पैसा कहाँ ले पाए? अरे लोन उठाए हों। अरे मैं अतेक बड़ मालिक के रहत ले ते लोन उठा के ते मोर बेइज्जती करत हस। महिला समूह में मैं जुड़े में उठाए हों। हाँ। महिला समूह में जुड़े हस? हाँ, अउ मोला दिन दिन कमाए नहीं सकाय मालिक। अच्छा। हाँ, ओकरे सेती ये रूप धारण ला करे हों। अच्छा, मैं समझ गया। अरे, इतना बड़ प्रॉपर्टी है, मैं अकेला देख रेख नहीं कर सकूं करके ना। हाँ, हाँ। ते ह ना, ते ह अउ नौकर लगा ले, मोर हेल्प के लिए कहत हस ना। ते मोर मन के बात ला छीन ले मालिक। हाँ, हाँ, हाँ। एक आध झन अउ नौकर के लगाना हमन। एक काम कर, हाँ, ते मालिक। जा ते तोर मन पसंद से नौकर लगा के ले आ। ठीक है। ठीक है, जा जल्दी जा। मैं जात हों मालिक। हाँ। हाँ। ते ह लाल नोनी के राखे रबे। का चीज ला? ते ह लाल नोनी के राखे रबे तो ओती मत जाबे। अच्छा। हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, ले ठीक है मालिक। हाँ। आजी नोलिया तोरे बोलिया झूरी, खोल बो लाला, खोल बोला ला। देख तो रे घाय, देख तो नोनी। सुन बोला ला। नोनिया तोरे बोलिया झूरी खोल बोला ला। नोनिया तोरे बोलिया झूरी खोल बोला ला। कोनो तो कानी खेलाई कोरी, कोनो तो कानी खेलाई कोरी, छाती बोका। बोले कोरी धोरी त्रिपुरी नोनी पिछले जीवा। बोले कोरी धोरी त्रिपुरी नोनी पिछले जीवा। मोला किसे जोश हो जाथे, तहाँ मैं गिर जाथों। हाय, हाय, एको झन कमिया, एको झन कमिया लागू काजो होय। दोस्तों, इस जमाने को क्या हो गया? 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 जिसको चाहा वही बेवफा हो गया। दोस्तों, इस जमाने को क्या हो गया? आय? आय? ये, अउ मैं ह ना उहिच ला मारहूँ। ये दाई रे। साले, इतना आछे का दीदी हो। ये ला मार ले रे बाबू, सखा जही। हाँ, मोर जिंदगी खराब मत कर। चिक चिका, चिक चिका, चिक चिका। गिजागली, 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 गिगिरी गिजा। चिक चिका, चिक चिका, चिक चिका। गिजागली, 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 गिगिरी गिजा। ए माँ खाय ला ने। नी खाय बा, नी खाय बा, नी खाय बा, नी खाय बा, नी खाय। ए रोगहा ह नी खाय बर केहेंव त मारिस, मोला खाय बर कहना रिहिस हे दई। खाय, बोर्री ल पइसा रोगहा मारिस। देना पइसा। हाँ, तोर दादा धराय हे पइसा। देना का? पइसा नइ हे रे। बेलो अस का या? नी होन गा। तोर नाम बेलो अउ मोर नाम झेलो। हाँ। तू, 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 तू। तू, तू, मोला तू, तू कथा करे? नहीं गा। हाँ। गाबो। गाबे? हाँ। काय गाना गाबे ते हरे? तू, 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 तू। तू, तू, तू। तू, तू समीने को दिल करता, बाबा रे, फूलों से तेरा पान खुआ दे। अरे पान खुआ दे नहीं कहे, पान खवा दे भांटो कथे। ओए। आय। एतिया। मैं उड़ीसा रथों ना, एकर नाम से हाँ। मोर जीभ ह नी ना उठे। हाँ, एतिया भांटो। आ, आ। देना पैसा। पैसा नहीं है, घर जाबे त दुहूं तोला पैसा। हाँ। अभी नहीं है बेटा। मोला बेटा कथे रोगहा। तोर सियान ह कमा के आही त मिलही बेटा। हाँ। ते तोला काम करे आथे? हाँ, मैं जानथों ना बाबा। जानथस? हाँ, सब ल जानथों। काय काय काम करे आथे तोला? तेला पूछ ले, मैं सब ल जानथों गा। या, तोला हाथ मशीन चलाए आथे? उहीच ला नहीं जानों बाबा, त सब ल जानथों। गा, मैं हार्वेस्टर चलाहूँ कहत रहे मैं। नी, वो नहीं आए। नहीं जानन गा। गोड़ हाथ लगड़े आथे? छी दाई, कैसे कैसे गोठियाथा, उही ला नहीं जानथों, सब ल जानथों। ये दाई, त तेला कहींच काम नइ आय, त मैं बताहूं ते आही? हाँ, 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 आही ना बबा। ते मोर खेत खार में ड्यूटी दे सकबे? हाँ, हाँ। त चल, तोला मैं नौकर लगात हूँ। ले चल। पैसा के टेंशन नइ हे, एक दिन के 500 रुपया दूहूँ। ले चल, चल। चलते हैं आप। ले चल। हाँ, चला। 500 रुपया कोई मामूली पैसा नइ होय बाबू। चल बबा, हाँ। चल। या, कहाँ, कोनो घर में नइ हो का जी? हाँ जी, ए, कोदो ले आए ते नौकर लगा के जी। कोनो घर में नइ हो का गा? ये तो है यार। आगे, आगे। आगे? आगे, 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 सरपंच आगे। हाँ? मोला सरपंच आगे कथे। कहाँ हे नौकर हा? ये दे नौकर। पाँव परत हँव बबा। यार, हाँ पागल हते, नौकर लगा के लाए। पाँव परत हँव कथे, अपन के पैर ला पाँव परत हे। त ए हा का ए? पैर ए। आ, ए हा? ओहू पैर ए। त पैरेच ला त पाँव परत हँव। अरे मोर पैर ला पाँव परते, कुछु आशीर्वाद देते। हाँ। मोर पाँव पर ना जी, मैं आशीर्वाद दूँ। साला पागल। एक नौकर समझ तोर पाँव परहूँ मैं हा। सही बात बोले। एला मैं खेत में दत्ता देत हूँ। हाँ, त उही डहर छोड़ के नइ आते यार। हाँ, हाँ यार, महूँ भूल हो गे। अरे जा, जल्दी जा। चल, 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 चल। वो देख, हमर खेत, ओमे गरवा मन झटका तार ला नइ पेलत हे। अच्छा, यही यार। हाँ, घेपत नइ। ओके बाबा। हाँ, तोला ठड़े रहना हे, तोला झटका तार ले ते जादा काम आही। हाँ, हाँ। तोर देखे गाय गरू भागही। ठीक हे। चल, ठीक हे। हाँ। खाना वाना खाबे? अब बहुत दिन के खाना नइ खाए हँव, जल्दी से भेजवा देबे त ठीक बात हे। हाँ, तो चल, मैं खाना भेजवात हँव। हाँ। मालिक। हाँ जी। तोर बेटी कहाँ हे? वो मोर बेटी हा? हाँ। अरे, पढ़ाई लिखाई करत हे। पढ़ाई लिखाई करत हे मालिक, घर में अभी परीक्षा हो गे। हाँ, हाँ। अउ काय काम करही? अरे, पढ़त लिखत रथे, टीवी देखत रथे। अउ नौकर लगे हे, ओकर बर भात लेग दिही। कोन मोर बेटी हे जाही? हाँ, त कोन जाही? अच्छा, ठीक हे, कोई बात नहीं, मैं बुलात हँव। ए राधिका। राधिका कहाँ दीदी, राधिका? अरे, ओकर ले मैं ये समझत रहेंव कोदो। हाँ। ते चल दे रहते खाना पहुँचाए बर। अरे, मैं मालिक होके खाना अमराय मैं मालिक हो, ते कइसे मालिक हस बे? ते त नौकर हस। अरे, ते मोला लगाए हस। हाँ। मोर मालिक ते होथस कि नइ होस? तोर मालिक मैं हरँव। अउ ओला मैं लगाए हँव। वो हिसाब से। ओकर मालिक मैं होथँव। विचित्र बात कहे कोदो। हाँ। कहाँ हे तोर राधिका बेटी? अच्छा, ठीक हे, मैं बुलात हँव। बेटी राधिका। आओ रे, समय ला देखो रे। अरे, कहाँ गे राधिका? आजा, आजा। सुनत हस बेटा राधिका, एक बात हवे बेटा, अरे दा ध्यान दे, सुनत हस? अरे हमर इहाँ जो कोदो हवे ना, हाँ। तो ना नौकर लगा के लाए हे बेटा। नौकर लेके आए हवे? जब तक वो नौकर खाना नइ खाही ना, तो वो काम कइसे करही? तो एक काम कर, वो नौकर ला ते नौकर के लिए खाना पहुँचा दे, अउ जो हमर बगीचा हवे ना, वो बगीचा में अरे गन्ना हे, जाम हे, का का हे बता दे, जो तोर खाए के मन। काय खाबे? अरे मोला केला खाए के बहुत शौक लगथे जी। केला खाबे? हाँ। ले तोर हिसाब से खा लेबे। ठीक हे। हाँ, हाँ, जा। लेकिन ये बता नौकर कति खेत में हवय? वहाँ लिट्टी सोर्री में। लिट्टी सोर्री में। ठीक हे, मैं जल्दी से जावत हूँ। हाँ, जल्दी जा। चल मालिक, अब थोड़ा हाफ हाफ हमू मन मारथन। हाँ, थक घलो अरे, मोर बाबूजी बोलत हवय कि नौकर लगा के लाए हवय, अउ ओकर बर मैं नाश्ता लेके जाथंव, नहीं तो खाना नहीं खाही तो काम कइसे करही? कनिहा मा मोर करधन, अउ पाँव मा सांटी मोर, मुड़ मा बोहे घघरी, हिरनी कस आँखी मोर। ए माँ का जादू डारे गा, का मोहनी डारे गा, चार लहरिया तोर। कनिहा मा मोर करधन, अउ पाँव मा सांटी मोर, मुड़ मा बोहे घघरी, हिरनी कस आँखी मोर। अरे, का होगे? ए, मैं तोर बर नाश्ता लेके आए हंव, तिही नौकर हस ना? हाँ, मैं ही नौकर हूँ। हाँ, ले खा ले ना। ले ला। अरे, खुले नहीं वो। अरे, खोले नहीं जानत हस तैं। अरे खा ना, मैं प्यार से तोर बर खाना लेके आए हंव, नाश्ता लेके आए हंव, तैं नहीं खावस। त तैं कइसे आगू में आके बइठथस वो? अरे तो का होगे तेमा? ना बाबा ना, मैं कर नहीं खाऊं। ए सुन ना, मैं हर समय तोरे बर मैं ही खाना लेके आहूँ, ते ही खाना। देवासी, ये लड़का तो बहुत अच्छा लगथे, ओकर बातचीत भी बहुत अच्छा लगथे। अरे देख ना, मैं श्याम के इंतजार में कतना दिन होगे बैठे हवंव, अउ आज तक मोर शादी भी नहीं होय। नहीं, ये लड़का तो बहुत अच्छा हे, एला अपन माया के जाल में फंसाथंव, अउ एकरे साथ में मैं शादी करहूँ। ए सुन ना। का बात हे? सुनत हस का? हाँ, बोल ना। ते अब्बड़ सुंदर लगथस जी। हाँ। तोर बातचीत भी बहुत अच्छा लगथे। तो बोल ना, का बोलना चाहत हस, फटाफट बोल। एक ठा बात बोलंव का तोला? हाँ, बोल। मैं तोर से बहुत मया करथंव जी। अरे मया करथस? ये मया के मतलब का होथे? अरे मैं तोर से शादी करना चाहत हूँ। अच्छा बाबा ठीक हे, लेकिन एक बात हे। का बात हे? मोर पास में कोरा कागज हे, अगर ते साइन करके लाबे ना तो जरूर मैं तोर से मया करहूँ। अरे, एमे कोरा कागज में? हाँ, ये कोरा कागज ठीक हे, मैं जल्दी से जावत हूँ। हाँ, जल्दी जा। अउ जल्दी से आवत हूँ। मारेला मछरी निकाले सेहराया। अरे निकाले सेहराया, अरे, अरे, निकाले सेहराया। पानी नहीं सुहावे जंवारा, तोरे च सुध मना। हरे हरे, तोरे च सुध मना, हरे हरे, तोरे च सुध मना। एमा का जादू डारे गा, का मोहनी डारे गा, चार लहरिया तो। कनिहा मा मोर करधन, अउ पाँव मा सांटी मोर। मुड़ मा बोहे घघरी, हिरनी कस आँखी मोर। कमर मा करधन गा, अउ पाँव मा सांटी मोर। मुड़ मा बोहे घघरी, हिरनी कस आँखी मोर। बाबूजी, सुनो ना। हाँ बेटा राधिका। मैं अभी स्कूल से गुरुजी से मिल के आवत हूँ। हाँ। अउ गुरुजी बोले हवय। अरे का बोले हे? कि राधिका, हाँ। एमे तोर बाबूजी ला दस्तखत करवा के लाबे, त तोला कुछ नौकरी मिल सकथे बोले हवय। ठीक हे बेटा, अरे मैं तोर पढ़ाई लिखाई के लिए मैं अपन जी जान दे देता हूँ। अबे जितना भी खर्चा लगे ओला दे बर तैयार हूँ। ठीक हे बेटा, अरे कोन मेर साइन करे बर हे, मैं साइन करे बर तैयार हूँ। ए ले बाबूजी। ये ले राधिका। ठीक हे बाबूजी। अरे नीचे में तोर जगह हे, ते भी साइन कर ले। अच्छा ठीक हे राधिका, कोई बात नहीं। हाँ ठीक हे बाबूजी। अरे ये कहाँ चल दिस कहिथों? ए, ते कहाँ चल दे रे? मैं कतना टेम आके तोला खोजत हवंव। अरे बोल ना। चल जी, शादी करबो। अच्छा ले आए? हाँ। अरे शादी करबो ते पहली देखा। ए ले देख ले। अच्छा ठीक हे, तोर से शादी करना हे ना? हाँ। तो ए तरफ देखत रह, मैं तुरंत आत हूँ। ठीक हे। अब खोलो ना। ये दाई, का लगा? ये लो, इसने शादी करबो तो मजा थोड़ी हे। त शादी करे ल खोली लो। चल देखत रहो। ठीक हे। आप गैरों से नजरें मिलाते रहें। आप गैरों से नजरें मिलाते रहें। आप गैरों नजरें मिलाते रहें। आप गैरों से नजरें मिलाते रहें। एक नजर हमने देखा तो क्या हो गया, दोस्तों, ये जमाने को क्या हो गया। अब पलट। अरे पागल लगे, अरे श्याम, तैं? ये स्टाम्प पैड हे और जितना भी जो जमीन जायदाद, जितना भी प्रॉपर्टी आज के बाद मोर नाम हो गई। का? ए का बात करथे श्याम तैं? आज तोर पास कुछ नहीं हे। मैं तोला एक शीशा मखमल हीरा चांदी समझत रहेंव, लेकिन मोर नजर में कांच खत्म। Get out! मोला तोर चेहरा देखना भी पसंद नहीं श्याम, ए का बोलत हस तैं? मैं तोर से प्यार करथों श्याम, अउ तोर से मैं शादी करना चाहत हूँ, अउ मैं तोर राधिका हूँ, तैं मोला नहीं पहचानत हस का? कौन सी राधिका, किस राधिका की बात करते तुम? उस दिन भूल गए जो मुझे ठुकरा कर गए थे। Get out! मेरे नजर से दूर हो जाओ, मुझे तुम्हारे कर नहीं श्याम। मर जाओ। हे भगवान, श्याम मोर से नफरत करथे, मैं काकर बिना जी के रहूं? नहीं भाई। हाँ दीदी। तैं मोला बचा ले भाई। वो नौकर, नौकर कोन हे जानथस तैं? हाँ। वो श्याम हरे, जो कि मैं ओकर से शादी करे बर वादा करे रहेंव अउ प्यार करत रहेंव मैं बाबूजी। वो काय कहत रहिस दीदी तोला? हाँ? ये तोर भाई के रहत ले ओकर इतना हिम्मत कि तोला हाथ उठाए। वो बोलत हवे कि तोर से मोला कोई मतलब नहीं, तोर से कोई प्यार व्यार मैं नहीं करंव, तो यहाँ से चले जा बोलथे। ओला मैं लूडो खेला खेला के मारहूँ। आओ, फ्री फायर कर कर के मारहूँ मैं। हाँ। ए, दोस्त। और बे? क्या हो बे? हाँ भैया, पाँव परत हंव गा। मार से बचना है तो लाखों उपाय। आज के बाद हाँ। ये स्टाम्प पैड है। ठीक। और जितना प्रॉपर्टी आप उनका नाम हो गया। अच्छा, ठाकुर सूरजभान। वाह भैया। आज के बाद ये घर में कोई नहीं रहना चाहिए। सही बात भैया। ठीक है। सूरजभान ले इतना घमंड हो गे धन अउ पैसा के ना, आज ओकर पूरा करनी के फल मिलही भैया। ठीक है। हाँ। भैया, एक ठाकुर आएगा, तुम यहीं पर रहना, मेरे को दबाव में डालेगा, तुम मेरे को निकाल लेना। बे! कुर्सी नहीं है, यहाँ पर बैठूंगा मैं। मैं ठाकुर सूरजभान गारतिया, भारतीय। ए, पागल! ठाकुर आगे, ये कौन सा तरीका, कैसे बनात हस ते ह रे? अभी कुर्सी मन हा, यही में चलते हैं। अच्छा। हाँ, महोत्सव में। महोत्सव में। हाँ, तो कुर्सी नहीं है। एला देख ठाकुर। ओए! आय? और इसको देख। ये काय रे? उठाए आँखी में देख। या, ये तो स्टाम्प पेपर हे कोदो। कोदो, दस्तखत काकर हे? ये तो मोरे दस्तखत हे कोदो। काय लिखा हे, पढ़ के बता। मैं। मैं। मतलब मैं हा। हाँ, स्वयं। मैं श्री मती। मैं श्री ठाकुर सूरजभान। कूड़ादान। ए, सूरजभान। सूरजभान। भान। पूरे होश स्वभाव में मेरे जितने भी प्रॉपर्टी है उसे श्याम के नाम पे लिख रहा हूँ। हूँ। अगर इस जुबान को उलट फेर करूंगा तो मुझे 5 फीट गड्ढा खोद कर दफना देना। ये का हो गे रे भाई? आचमन कर दो, फूल पत्ती चढ़ा दो। आज से मैं बदतमीज साले, क्या कर रहे हो बे? जिसका दिल शीशे का हो, वो पत्थर से टकराया नहीं करते। तू ठाकुर कहला के लायक नहीं, कुत्ता है कुत्ता। हाँ। आज के बाद तुझे लोग कुत्ता कहेंगे। ए ठाकुर नहीं कहा, एला कुकुर कहीं। कपड़ा खोल, कपड़ा खोल। कपड़ा खोल, हराम खोल। कपड़ा खोल। खोल। साला ठाकुर इतना घमंड, अपन के बेटी ला ते मार मार के, मार मार के अंधरा ल घलुक ते लाश खवा दे। क्यों बे? हाँ, स्वयं के पत्नी अब मुझे बता, ए, इधर आ, इधर आ, इधर आ। तू अब मुझे ये बता, तू किसका किस्मत से खाता है अब? अब वो कागज के लिखे मुताबिक, ये का हे? ये नहीं हा, ये पीराथे। हाँ, तोर बेटी ला उसने मारे, वो अंधरा ल मारे, त नी पीराइस रे बेईमान। अब कागज के लिखे मुताबिक में मैं तुहरे किस्मत से खात हूँ दादा। ये नहीं, ये नहीं, ये कोदो। खोल, खोल, कपड़ा खोल। कपड़ा खोल। मोर ललिया। मेरे पास समय नहीं है, कपड़ा खोल। ललियात हे, अभी झिंगरा नरियात हे, पाके बर देरी हे। हाँ, शाबाश। शर्ट, शर्ट एक नंबर हे, माँ कसम। मैं भी पहन लेता हूँ। अच्छा हे। इसे पहन। मोला फबही हे। ए, पैंट के चैन खोल रे, पैंट के चैन खोल। पैंट का चैन। इधर नहीं, वो, उस बुड्ढे का। हाँ, अपन के लकी तो नहीं कहाथे मोला। ये दादा, ये दादा, ये दादा, ये। रे, हाय रे, हाय रे, हाय, हाय। ये कोदो। हाँ। मोर इज्जत के सवाल हे भाई। तुम्हारा इज्जत, तुम्हारा बेटी का कोई इज्जत नहीं है। इज्जत नहीं है। खोल कपड़ा को। कपड़ा खोल। बूट भी, दादा रे, बूट भी एक नंबर रे। माँ कसम, ऑनलाइन से मंगा हे कस लागथे। साले, कपड़ा खोल। मोर इज्जत के सवाल हे। हाँ, हाँ, चड्डा पहना है। हाँ, चड्डा पहना है। हाँ, खोल, खोल। समय नहीं, चल, खोल, खोल। वाह, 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 शाबाश। साला माल छुपा के रखा है। अभी पुलिस को फोन करता हूँ। साला, इधर आ। और पहन इसको। पहन इसको जल्दी। जय कबीर। कबीर साहेब बंदगी। वाह, क्या बात है। मजा आ गे दाई कि उसने नी पहरे रे बेईमान, ते तरिया नी गे हा नहाए। कमर में बांध। हव ददा, एकरो कमर ह कमर नी होय, सैगो कमर आय। ये मैं कहीं दे नी सकों फूफू तीती। आगू पीछू ले आबे तो वो बने बने तू। हाँ, मैं तुंहर छट्ठी नेवता म आय हूँ। हाँ। ये दे। खोंच देथों। ये दे। ये दे भैया। और चल, अब गाना गा के सुना मुझे। गा। हम जी ला जानथन ती ला गाबो। हाँ, कुछ भी होगा। गा। आनंद कीर्ता तारी गजानन, आनंद कीर्ता, आनंद कीर्ता तारी गजानन, आनंद कीर्ता, आनंद कीर्ता तारी गजानन, आनंद कीर्ता। हाय हाय सूत्रधार जी, तुम मेरे को क्या बर बुलाए हो? तोला सेप्टिक साफ करे बर। का लीला कर रहे बे? हम जी ला जानथन ती ला गाथन। हाँ, हाँ। पागल करके रख दिया। अरे गदर मचाही रे डोकरा, हरे गदर मचाही। गदर मचाही रे डोकरा, हरे गदर मचाही। पेट भरागे अउ लइका होगे तब का करना बुधरागे। पेट भरागे अउ लइका होगे तब का करना बुधरागे। अरे गदर, अरे गदर, अरे गदर मचाही रे, डोकरा ह गदर मचागे। गदर मचाही रे, डोकरा ह गदर मचागे। गदर मचाही रे, डोकरा ह गदर मचागे। ए, इसका लड़की कहाँ है रे? इसका लड़की का धक्का मार के निकाल। लड़की, लड़की। इस दोनों को धक्का मार के निकाल के, इतने गुनाह किए हैं। घर से धक्का मार के निकल जा। बाबूजी। और देख, जहां तक मेरा इलाका है, अगर मेरे नजर में कभी आए ना, तो उस दिन तेरा मौत होगा। तेरा पूरा फसल काट देंगे। और जाओ गली गली भीख मांगो, तभी पता चलेगा कि गरीब की जिंदगी क्या होता है। उस दिन तुम किसी गरीब को ठुकरा दिए ना, आज पता चलेगा कि गरीब की जिंदगी कैसा जीते हैं। उसने रट रट नहीं कहा ना जी। Get out! चल रे। हाँ, ओए, जाना नहीं है। राधिका। बाबूजी। देखे बेटी, बाबूजी ये मोर नौकरी लगत कहिके आज स्टाम्प पेपर ला खोल के नहीं देखे, कोरा कागज में मोला दस्तखत करवा दे बाबूजी। बेटी। देखत हस, ओला मैं खोल के नहीं देखे बाबूजी। बेटी, 3 दिन हो गे, मोला खाना पीना नहीं मिले हे बेटी, मोर पेट में चूहा कूदत हे। चल बाबूजी। सीताराम साढ़ू, एको 5 रुपया धरे हे ददा, गुटखा खाए रहते हैं। 5 रुपया बते हमें उत्सव में आए हो। ईश्वर, एको 10 धरे हस का बाबू? अच्छा, ये बता। खाए रहिसे। सुनत हस? धर, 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 धर। ते मोला ये बता, मोर पास समय खतम हो गे, तेकर आज बता दूं, ते कितना बड़े गलती करे हस? बहुत बड़े गलती करे हों ददा। अपने आप ला भगवान मानत रहे। हाँ। एक झन तोर घरवाली रहिसे। हाँ। ओला भी घर से निकाल दे। निकाल दे ददा। तोर पहली गलती। दूसरा गलती का हे? दूसरा गलती, मोर बेटी रही, तेला एक झन कनवा ला हाथ धरा के धक्का मार के निकाल दे ददा। दूसरा गलती। तीसरा गलती का हे? इंसान ला इंसान नहीं समझे, हाँ। गरीब ला गरीब समझे ते, हाँ, हाँ। अपने आप ला भगवान समझे। हाँ। ये तोर तीसरा गलती। हाँ। बहुत बड़े गलती करे हस। जेन अंधुआ कोन हे जानथस? कोन? जो अपन बेटी ला दे, वो मोर छोटे भाई हे। का? और तोर पत्नी आज तक भी मोर पास में सलामत हे। हाँ। लेकिन एक बात हे ठाकुर, ते बहुत बड़े गलती करे हस। और गलती के प्रायश्चित करना तो एक ही बात है। हाँ दादा। माफी मांग ले। हाँ। अगर ये गांव वाला माफी दे दिही ना, तो मैं तोला माफ कर दूं। ये चार गंगा में तोर पाप ला धो ले दादा। हव जी। ए निपानी गांव के दाई दीदी हो, अरे रात भर बैठ के मोर करनी के देखत हो, हाँ। का का करम नी करे हो, मोला माफी दुहू दाई हो। रितेश आने की कोशिश माफ देबो दाई, कुर्सी में बैठे तेला माफ कर देन कि कैसे बता, तोरे ऊपर है। बता दाई। माफ देख, भारी रोट किस्मत वाला आयस ते, हाँ। कैसे होइस? वो माफ कर दो, कहाथे दई। कैसे वो अतना बड़े गलती करे, माफ करन कि छोड़ देन कि मार देन? रुक, रुक। मार दे कहा। वो मनीष भैया ले कहीं पूछ लेथन, मनीष भैया, कैसे एला माफ कर देन जी? मारन कि छोड़ देन? ये दादा, काबर मोर बस का दुश्मनी उठाए हो? नहीं, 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 चल ठीक है। चलिए। माफी मांगे। का है ठाकुर? हाँ। अगर सुबह के भूले हुए अगर शाम के घर वापिस आ जाए, तो ओला भूले हुए नहीं कहे जाए। सही बात है। मैं तोर बेटा जैसे हूँ, लेकिन तोर गलती के खातिर मैं ये सब करे हूँ। मोला ये जमीन जायदाद से कोई मतलब नहीं है। मैं स्टाम्प पैड ला, स्टाम्प ला तोर नाम कर देत हूँ, यही मोर भलाई है। बड़े रोट तो मोरो अटैची हे, खोजत खोजत लागही। ये दे। ये ले ठाकुर। सुनत हस श्याम? हाँ ठाकुर। अरे मैं तो तोला जाने अनजाने में गरीब हे, अनाथ हे करके मैं तोला धक्का मार के निकाल दे रहेंव श्याम। अगर मोर बेटी राधिका के हाथ ला तैं नहीं थामबे श्याम, तो मोर बेटी दुनिया मुंह देखाय के लायक नहीं होही श्याम। एकर हाथ थाम ले श्याम। ठाकुर, बचपन से लेके ये धरती माँ के सौगंध खाए हों, का एला मैं भूल सकता हूँ ठाकुर? अरे मार तो एला परत रहिस, लेकिन दर्द मोला होत रहिस। अरे पगली, तैं तो लड़की के जात, तोला समझदारी होना चाहिए। प्यार मोहब्बत सिर्फ ये तो भगवान की देन है। हाँ, हाँ। कोई ला गरीब, कोई ला अमीर बनाए है। कैसे कोदू? नहीं, सही बात है। आज देख, आज तैं कतना सुंदर अमीर रहे, आज गरीब हो गे। हाँ। आज मैं अमीर हो गे। आज के बाद हंसी खुशी जिंदगी जीबो। कैसे? एक नंबर भैया, जिंदगी में आदमी ला हंसते रहो, हंसाते रहो, बड़े बड़े दुख कट जाथे। हाँ। तो कहना का चाहत हस तैं? मोर एके ठन हे, तुमन दू झन, ओमन दू झन। अउ मिछा एके झन। ये कोदो ला दरे दूरा बा, एको ठा जाता जूती भिड़ाव रे भाई। ये काय के बोलना चाहत हस, तैं साफ बोल ना। महूँ शादी करहूँ कथों दीदी। अच्छा, शादी करना चाहत हस? समय हो गया। रंधई खवई। ठीक है, मैं तोर बर लड़की देखे हूँ, वो लड़की ला पसंद कर, जो लड़की पहले मुलाकात में हो रहिस ना तोर से, हाँ, हाँ, हाँ। वही लड़की ला मैं तोर से शादी करहूँ। बिल्कुल, बिल्कुल। अब चलो, ओला करत रह। संगवारी हो, हाँ। ये तो रहिस छत्तीसगढ़ के चिन्हा छत्तीसगढ़ी नाच पार्टी, नरतोरी मुनगासेर, जिला महासमुंद ब्लॉक तरफ से एक छोटी सी गम्मत रहिस हे, गम्मत के शीर्षक रहिस हे।